कराची में मकानी चूंडनि दौरान मुबैना धांधलियुनि खिलाफ जमात इस्लामी की दरख्वास्त ते इलेक्शन कमीशन इस्लामाबाद में ॿुधणी। हाफ़िज़ नईमुर रहमान ऐं सूबाई वज़ीर सईद गनी इलेक्शन कमीशन ॾाढो पेश थिया। हाफ़िज़ नईमुर रहमान चयो त शफ़ाफ़ चूंडूं कराइण इलेक्शन कमीशन जो कमु आहे, चूंडुनि खे महफ़ूज़ छो न बणायो वियो। इलेक्शन कमीशन जे मेंबर निसार दुरानी चयो त हीउ सभु कुझु तव्हांजी दरख्वास्त ते ई थी रहियो आहे। सईद गनी चयो त जमात इस्लामी खे इहो इख्तियार न आहे त उम्मीदवारनि जे बदिरां केस दाख़िल कराए। 3 यूसीज़ में ॿीहर ॻणप थी, 2 ते पीपल्स पार्टी ऐं 1 ते जमात इस्लामी खटियो। हाणे ही ॿीहर ॻणप कराइण जी ॻाल्हि पिया कनि। असांजा माण्हू कराचीअ मां सफ़र करे अचनि था। चीफ इलेक्शन कमिश्नर चयो त हाणे तव्हांजा आख़िरी दलील थियणा आहिनि, घणो वक़्तु न लॻंदो। इलेक्शन कमीशन केस जी ॿुधणी 28 फरवरी ताईं मुलतवी करे छॾी। लॻे थो त जमात इस्लामी वारनि खे बि का पीरणी मिली वई आहे। कंहिं पीरणी हाफ़िज़ नईम खे शायदि कन में चयो आहे त हू कराचीअ जो मेयर थी वेंदो। 1 सीट वारी जमात कराचीअ मां एॾियूं सीट्स कीअं खटियूं। सूबाई वज़ीर सईद गनी जी जमात इस्लामी कराचीअ जा अमीर हाफ़िज़ नईम ते तनक़ीद। इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हाईंदे सईद गनी चयो त समूरनि ख़दशनि बावजूदि असां जमात इस्लामी जो मैंडेट तस्लीम कयो आहे। जमात इस्लामी बि असांजो मैंडेट तस्लीम करे ऐं मकानी चूंडुनि खे तकरारी न बणाए। सिंध हाई कोर्ट नकीबुल्लाह क़त्ल केस में अॻूणे SSP मली राव अनवार ऐं ॿियनि जी बरियत ख़िलाफ़ अपील ॿुधणीअ जे लाइ मंज़ूर करे वरिती। मक़तूल नकीबुल्लाह जे भाउ आलम शेर अपील में मौक़िफ़ इख्तियार कयो आहे त दहशतगर्दी टोड़ अदालत सबूतनि खे नज़रअंदाज़ कंदे जवाबदारनि खे आज़ादु कयो। दहशतगर्दी टोड़ अदालत जो फ़ैसिलो कलअदम करार ॾियण जी इस्तदा। दहशतगर्दी टोड़ अदालत 23 जनवरी ते राव अनवार समेत 18 जवाबदारनि खे सबूत न मिलण जे बुनियाद ते केस मां आजो करार ॾेई छॾियो हो। सिंध जे ॿरंदड़ मसइलनि जे हल लाइ SUP जो प्यादल सिंध मार्च मेहड़ मां खैरपुर नाथन शाह लाइ रवानो। मार्च में शामिल काफ़िला राति मेहड़ में तरसण बाद अॼु सुबुह केन शाह लाइ रवाना थी विया। सैयद ज़ैन शाह केन शाह रवानगी खां अॻु ॻाल्हाईंदे चयो त पीपल्स पार्टी खे सिंध मथां थापियो वियो आहे। करप्ट माण्हुनि जे आशीर्वाद सां समूरो निज़ाम हलायो पियो वञे। इलेक्शन दौरान नतीजा तब्दील कया वञनि था। सिंध जो वॾो वज़ीर सिंधू दरिया मां 4 केनाल कढण जी मंज़ूरी ॾेई चुको आहे। सरदार शाह चवे थो त सिंधी ॿोलीअ जी बहितरीअ जे लाइ कमेटी जोड़ींदासीं। 15 सालनि ताईं ॿोलीअ खे तबाह करण बाद हाणे कहिड़ी कमेटी ठाहींदा। सिंध बचाइण वारी मुहिम में सिंध वासी शामिल थी वञनि।